का वैभव मार मार के बॉल के बुकनी कर दी। का आज मैदान में गर्दा उड़े वाला बा। नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोग। आज टक्कर बा राजवारन के टीम राजस्थान रॉयल्स और गुजरात टाइटंस के बीच। ई महासंग्राम के पूरा तैयारी हो गई बा और आज स्टेडियम के माहौल एकदम गर्म बा। प्लेऑफ के रेस में आज के मैच एकदम खूंखार होखे वाला बा। आज पूरा स्टेडियम और टीवी स्क्रीन के नज़र जेकरा पर टिकल बा उ बा अपन भोजपुरिया शेर वैभव। जे हिसाब से ई लौंडा फॉर्म में चल रहल बा, आज वैभव मार मार के बॉल के एकदम बुकनी कर दी। जब क्रीज पर खड़ा होला तो गुजरात के बड़का बड़का बॉलरन के हाथ गोर थर थर कापे लागेला। राशिद खान होखस या मोहित शर्मा या फिर रबाडा होखे या जेसन होल्डर, आज जे भी बॉलर सामने आई ओकरा धोबिया पछाड़ कुटाई त एकदम तय मानल जाओ। वैभव के बैट से जब बॉल निकलेला तो सीधा बाउंड्री के पार दर्शक दीर्घा में जाके गिरेला। आज बॉल के धागा खुले वाला बा। ई खाली वैभव के बात नहीं खे, आज के मैच ही एकदम हाई वोल्टेज बा। एक तरफ राजस्थान के रजवाड़ा और खूंखार बैटिंग लाइनअप बा तो दूसर तरफ शुभमन गिल के युवा फौज और गुजरात के चतुर बॉलिंग अटैक। आज के ई टक्कर में सांस रोके वाला रोमांच होखे वाला बा। प्लेऑफ के रेस में दोनों टीमन खातिर ये जीत एकदम संजीवनी बूटी नियर काम करी। जे हारी ओकर राह तनिसा मुश्किल हो जाई। तब रउआ सब बताई का आज वैभव के बल्ला बॉल के बुकनी करी कि न, और आज के बाजी के मारी, राजस्थान या फिर गुजरात। कमेंट बॉक्स में जल्दी से अपन राय दाग दी और ऐसने ठेठ भौकाली अपडेट खातिर अपन भोजपुरिया क्रिकेट चैनल के सब्सक्राइब करे के ना भुलाई।